अंत्येगार सरकार पीर पुलिस क्यों न्याय दे सरकार पीर पुलिस क्यों न्याय दे सरकार पीर पुलिस क्यों न्याय दे हमरा बच्चो फिरतागा हमरा बच्चो फिरतागा हमरा बच्चो फिरतागा खराब सरकारी का संचालक र खराब विद्या संस्थाका सञ्चालकलाई कारबाहीमा खराब सरकारी का संचालक र खराब विद्या संस्थाका सञ्चालकलाई कारबाहीमा सरकार खराब प्रथाको अन्त्य गर सरकार खराब प्रथाको अन्त्य गर सरकार खराब प्रथाको अन्त्य गर